छत्तीसगढ़ी परंपरा हे, ये लोअर कास्ट के परंपरा हे या लैंग्वेज हे। अब पूरा छत्तीसगढ़ ये बतावत हे कि छत्तीसगढ़ के परंपरा कतका महान हे। अपन जितना हे, अपन छत्तीसगढ़ के संस्कृति अपन हे ना, तीज तिहार हे, सब अपन एक साथ एक संग मनाथन अपन तिहार ला। अच्छा। अउ अपन बोली भाखा ला हमन हक से गोठियाथन। छत्तीसगढ़िया गेटअप में घूमत हन, कैसे लगत हे रैली में? अच्छा लगत हे। हाँ। बड़ सुग्घर दिखत हे छत्तीसगढ़िया गेटअप में, कैसे लगत हे भिलाई आके? बहुत अच्छा। पहली बार आए हस कि पहली बार आए हस? बहुत साल आगे। बहुत साल आता। भिलाई में दूसर बार हरेली, जबर हरेली रैली के आयोजन करे गे। आप मन हमर पीछू, हमर सहयोगी आप मन ला दिखाही कि दूसर बार हरेली रैली के आयोजन करे गे। त आओ हमन हरेली जो आयोजन करथे ओकर मन सन बातचीत करथन ना, जो आने जाने वाले जो रैली में सम्मिलित होए आदमी मन ओकर से बातचीत करबो कि ए रैली में का कुछ खास हे जो पिछले बार जो हे रैली होए रहिस ओकर से। त आओ हमन बातचीत करथन। भैया राम राम। भैया दूसर बार हरेली के रैली निकाले जात भिलाई ए साल में, ए रैली में का कुछ खास हवे? ये रैली में खास हे छत्तीसगढ़िया संस्कृति। अपन आज तक के जो सुने म आवत रहिस, एक ठन डिबेट में सुने ल मिलिस कि छत्तीसगढ़ी जो हे या छत्तीसगढ़ी भाखा हे या छत्तीसगढ़ी परंपरा हे, ये लोअर कास्ट के परंपरा हे या लैंग्वेज हे। अब पूरा छत्तीसगढ़ ये बतावत हे कि छत्तीसगढ़ के परंपरा कतका महान हे, छत्तीसगढ़ के बोली भाखा कतका महान हे। अब जो हे छत्तीसगढ़िया समाज खुल के घर में जो तिहार मनावत रहिस हे, अब बाहिर में निकल के तिहार मनावत हे। अब पूरा दुनिया ल बतावत हे कि देखव, छत्तीसगढ़िया लोअर कास्ट के परंपरा नो हे, छत्तीसगढ़िया लोअर कास्ट के लैंग्वेज नो हे, एखर जो हे बोली भाखा, एखर समृद्धि, एखर संस्कृति महान संस्कृति हे। युवा मन ह बढ़ चढ़ के हिस्सा लेवत हे हम अपन संस्कृति में, अपन रैली में, अपन का कहना चाहू एकर ऊपर? निश्चित तौर पे पहली जो हमर सियान मन जो गलती करे रहिन हे कि अपन परंपरा ला आने वाला पीढ़ी ला ओमन हस्तांतरित नहीं करे रहिस हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये बात ला बताइस अउ छत्तीसगढ़िया मन ला जगाइस कि जब तक अपन भावी पीढ़ी ला तुम अपन परंपरा ला नहीं बताहू, तब हमर मन के परंपरा विकसित कैसे होही? अउ आज आप देख लो, ओकर नतीजा ये हे कि अब हमर सियान मन अपन परंपरा ला बतावत हे, जनवावत हे। तेखर सेती आज पूरा युवा मन मिलके अपन तिहार ला, अपन परंपरा ला धूमधाम से मनावत हे। आओ हमन अउ लोगन मन सन बातचीत करथन, काबर कि दूसरा बार भिलाई में हरेली के रैली निकाले जात हवे, त आओ हमन अउ लोगन मन सन बातचीत करथन। दीदी राम राम। राम राम राम। कहाँ से हो आप मन? हमन यहीं से रहथन भैया, छावनी में। आप मन भिलाई में दूसर बार हरेली के रैली निकालत, कोई विशेष कारण? ये हा हमर जो पुरखौती जो नंदात रहिस हे संस्कृति, ओला हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भैया मन हा एला फिर से सब ला जाने, हमर लोग लइका आने वाले पीढ़ी हा हमर संस्कृति ला कभू भुलाए झन, एकर सेती ये उदिम करे भैया मन हा, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद देथों। मैं बोले दूसर बार निकाले गे हरेली के रैली, कोई विशेष कारण होही? मतलब अभी कुछ दिन पहले सेंट्रल एवेन्यू सेक्टर में निकाले गे रहिस, ए बार दूसर बार निकाले गे रैली, का कुछ कारण? यहाँ हर साल निकालथे, 7 बछर, हाँ, लगातार 7 बछर हो गए ये रैली निकाले बर। संस्कृति, अपन कल्चर, अपन बोली भाखा ल बचाए बर, अपन तीज तिहार ल बचाए बर ये अपन उदिम ल करथन हमन। रिसाली में भी नहीं निकलत रहिस, तब से छावनी में रैली निकलत रहिस। अच्छा। सबसे पहली छावनी से, छावनी वो रैली से कुछ खास हवे, मतलब कुछ अलग हवे कि सेम हवे? नहीं, सेम हवे, वही अपन नाच हे, सुआ नाच हवे। हाँ, और कर्मा ददरिया सब चीजें, राउत नाच हे, सब। पंथी हवे, पंथी भी हवे। हाँ। अपन जितना हे, अपन छत्तीसगढ़ के संस्कृति अपन हे ना, तीज तिहार हे, सब अपन एक साथ एक संग मनाथन अपन तिहार ला। अच्छा। अउ अपन बोली भाखा ला हमन हक से गोठियाथन। आओ हमन अउ लोगन मन से बातचीत करथन। मोर सहयोगी दिखाही आप मन ला, बड़ सुग्घर छत्तीसगढ़िया संस्कृति होवत हे, सुआ नाचा, पंथी, बड़ सुग्घर पंथी के नाचा होवत हे, मोर सहयोगी आप मन ला दिखाही। आप मन देखत हो कतना सुग्घर लइका छत्तीसगढ़िया गेटअप में आवे। बेटा आपके नाम का हे? तनिष्का बंजारी। कहाँ रहथस? मैं छावनी। कते पढ़थस, पढ़ाई करथस? कौन सा क्लास में हस? चौथी। चौथी में, कते स्कूल में? जागृति उच्चतर माध्यमिक विद्यालय। मतलब पढ़ाई लिखाई अच्छा से करत हस ना? अउ बता, छत्तीसगढ़िया गेटअप में घूमत हस, कैसे लगत हे रैली में? अच्छा लगत हे। हाँ। एकाध ठन कोई पोयम सुना दे, एकाध ठन। नहीं। याद नहीं है। हमन अउ लोगन मन से बातचीत करथन, का कुछ हावे रैली में। हमर साथ एक ठन सुग्घर कान्हा जी हावे। बेटा, आपके नाम का है? तुषार यादव। कहाँ रहथस? नवागांव खुर्दा। अच्छा। उम्र का है तोर? हाँ? उम्र का है, उम्र? 11 साल। आप मन देखत हो लइका कतक सुंदर दिखत हे, मस्ताना ड्रेस में हवे, पूरा मुंह ला पेंट वेंट करके कन्हैया गेटअप में हवे। हमन अउ लोगन मन से, रैली निकाले गे, तो आयोजनकर्ता हमर साथ मौजूद हे, तो आओ हमन भैया मन से बातचीत करथन कि ए वाले रैली में का कुछ खास हे और युवा मन कैसे बढ़ चढ़ के हिस्सा लेथे। तो भैया, पहले आप अपन परिचय दे दो। मोर नाम रवि देवांगन है, छत्तीसगढ़िया युवा क्रांति सेना भिलाई अध्यक्ष। ए बार सातवां बछर हे छावनी में हरेली रैली निकालत, और हर साल छावनी में एक ज़्यादा से ज़्यादा संख्या में भाग लेवत हे छत्तीसगढ़िया मन हा। जेन छत्तीसगढ़िया क्रांति सेना उदिम बना हे, सोचे हे कि छत्तीसगढ़िया मन के संस्कृति, बोली, भाखा ला स्थापित करना छत्तीसगढ़ में। जैसे छत्तीसगढ़ में आन आन प्रदेश से लोगन मन अपन संस्कृति ला थोपे के काम करत हे छत्तीसगढ़ में, ओला खत्म करे के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हे और लगातार वो प्रयास करत हे और छत्तीसगढ़िया मन एमे जुर मिल के भरपूर सहयोग करत हे। पूरा आप में युवा मन बहुत बढ़ चढ़ के हिस्सा लेथे अपन संस्कृति में, का बोलना चाहोगे एकर ऊपर? बिल्कुल, युवा मन जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना जो प्रयास करत हे, ओमे बिल्कुल सफलपूर्वक आवत हे। लोगन मन समझत हे, जे छत्तीसगढ़िया मन ला हमन समझाए के कोशिश करत हन कि अपन संस्कृति, अपन बोली भाखा, अपन हक अधिकार के जो बात करथे छत्तीसगढ़िया क्रांति सेना, ओमे बिल्कुल युवा मन, बुजुर्ग मन, सब्बो झन मन एमे समझत हे कि अपन छत्तीसगढ़ में अपन संस्कृति, अपन बोली भाखा ला रहना चाहिए करके। ये रैली के अलावा अउ का कुछ कार्यक्रम आयोजन करे गे हे? ये रैली आज 2 तारीख को हरेली रैली हे, जे हरेली रैली में छत्तीसगढ़ के जतका संस्कृति हे, जो नंदावत संस्कृति हे, जेला पहिली लोगन मन ह बोले बर शरमाए, संस्कृति ला मनाए बर शरमाए, ओला छत्तीसगढ़िया क्रांति सेना रोड में उतार के पूरा एक प्रदर्शन के तौर पे अपन संस्कृति ला दिखात हे। अउ आज रैली हे, अउ कल सब्बो समाज ला, छत्तीसगढ़ वासी मन ला 3 तारीख को छावनी बस्ती तालाब के बाजू में लोक रागनी के कार्यक्रम हे। आप मन से, आपके न्यूज़ के माध्यम से बोलना चाहत हूँ कि एमे कार्यक्रम में बारामासी छत्तीसगढ़ के जो संस्कृति हे, ओला पूरा दिखाया जाही। सब्बो झन से निवेदन हे कि आप मन ज़्यादा से ज़्यादा संख्या में आओ। ये रैली के बाद का कुछ आयोजन, का कुछ कार्यक्रम होने वाला रात में? आज रैली छत्तीसगढ़ महतारी चौरा के पास जाही और महाआरती करके रैली ला समापन करबो। ओकर बाद 3 अगस्त को काली 8 बजे से रात्रि लोक रागनी सांस्कृतिक कार्यक्रम हे। त भैया, काली के कार्यक्रम में का कुछ विशेष होने वाला है? कौन आने वाला है? कुछ खास, कुछ अतिथि, कुछ कोई खास आने वाला है का? काली के कार्यक्रम जैसे हर साल यहाँ छावनी में होथे, वैसने 2 दिन के यहाँ कार्यक्रम हे। आज हमर रैली हे, तो काली जुवर मंच के कार्यक्रम हे। अब मंच के कार्यक्रम में, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मंच के कार्यक्रम में आप जानथव, अतिथि अउ जेन हमर बघवा, जेकर इंतजार पूरा छत्तीसगढ़ करत रहिथे, हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल जी के आगमन हेवय। हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अजय यादव जी के आगमन हेवय। तो हमर बघवा मन आही काली जुवर, अउ वो मंच से दहाड़ही, अउ जेन हमर संस्कृति, जेन हमर हक अधिकार के जेन बात चलत हे, लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हे, वो बात ला वो मंच के द्वारा समझाही सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, अउ एक उद्बोधन करके छत्तीसगढ़िया मन ला जागृत करही। त आप मन ला वीडियो कैसे लगिस, कमेंट करके बताओ। अउ वैसने वीडियो देखे बर सीजी भास्कर के चैनल ला लाइक, फॉलो एंड सब्सक्राइब करे बर ना भूलो। मैं विनोद, मोर सहयोगी नागमणि के साथ।